करती, रुक्के मार के जगाया करती। आज तेरी लेकिन आज यो बदली बदली सी आवाज किसकी है? तेरी बुआ आई है आज। बुआ? हाँ, बुआ। हाँ, फूफा ने कड़ै छोड़ दिया? ढूंढ ले, यहीं बैठा होगा कहीं आसपास। अच्छा। फूफा के बिना मेरा के? हाँ, दो बैठा। इसके तो एक एक थोड़ी, छह छह होंगी। हाँ बोली। के रांझे? आज या गैर टाइम तू जंगशाले में क्यूकर चली आई? तेरे लिए एक खुशखबरी लेकर आई हूँ। खुशखबरी? नए साल पे गुड न्यूज। क्या गुड न्यूज है? गुड न्यूज ये है रंगिया रांझे। हाँ। कि तेरी जो हीरे है ना, तेरी जो प्यारी हीरे, प्राणों प्यारी हीरे, तेरी स्वीट हार्ट हीरे। हाँ, हाँ। उसका आज पत्ता कट लिया। पत्ता कट लिया? हाँ। कैसे, मर गई क्या? ना ना, मरे क्यों? और? मतलब उसकी होगी आज सगाई। सगाई? हाँ। सगाई तो बहुत पहले हुई पड़ी। किसके साथ? तन्ने क्यों बताऊं? अरे बता तो सही। नहीं, तू बता, जब तन्ने बेरा पाटिया तो। मुझे तो जो पता चली वो तेरे से बताने आ गई। उसकी सगाई हो गई किसी अक्खन के गैल्या। कौन अक्खन? उसका पति देव, होने वाला पति। यानी हीरे की सगाई किसी और के साथ होगी? अक्खन काणे के साथ में होगी। हाँ। बिल्कुल गलत। क्यों? कि खुदा गवाह है, जमीं जमानत है मेरी। अच्छा। और मैं भरी महफिल में कहता हूँ कि हीरे अमानत है मेरी। हो, किसी ने रांझे की अमानत न देखी हो तो देख लियो जाके। अमानत? हाँ। तेरी अमानत गई। मन्ने दिखे आज तेरी और हीरे की कोई लड़ाई होगी। मेरी क्यों लड़ाई होगी उससे? नहीं, आज तै पहले तो तूने ऐसी कोई बात ही ना करी। उल्टी सीधी और कटाक्ष की कोई बात नहीं करी, लेकिन आज क्यूकर करे? मैं तेरे तै सच सच कह रही हूँ, और सही बताऊं ना, तेरा कुछ नहीं हो सकता अब। सामने वो दिख रहा है, देख टावर। हाँ। तार पकड़ के मर जा, जा। अच्छा। तेरे साथ हीरे की सगाई वगाई अब कुछ ना होने की। पक्की बात? अपना बोरिया बिस्तर बांध और चल यहाँ से, तेरा कोई काम नहीं अब। चलो, उसकी तो सगाई होगी। हाँ, तू तो अभी यहीं फिरे ना। यूं ही फिरूं तो तेरा क्या मतलब है? कह अपनी बात। सुन मेरी बात। सुना। अरे जिसका तुझे अरे था एतबार, हाँ। प्राणों से ज्यादा जिसे करता था प्यार, फिर? उसकी सगाई हो गई, हो गई। अच्छा, क्या हीरे पराई हो गई, हो गई, मेरे संग में आई हो गई, हो गई। हीरे पराई हो गई, हो गई, मेरे संग में आई हो गई, हो गई। अरे जिसका तुझे था एतबार, प्राणों से ज्यादा जिसे करता था प्यार, उसकी सगाई हो गई, हो गई। हीरे पराई हो गई, हो गई, मेरे संग में आई हो गई, हो गई। हीरे पराई हो गई, हो गई, मेरे संग में आई हो गई, हो गई। और रांझे। हाँ, बोले। जिसके लिए तूने खाना पीना छोड़ा। अच्छा। जिसके लिए तूने नहाना धोना छोड़ा। अच्छा। 6-6 महीने तक ना नहावे तू। अच्छा। जिसके लिए तूने सब कुछ छोड़ दिया, हाँ। वो तुझे छोड़ के चली गई आज। ऐसे कैसे चली जाएगी? कैसे? जिंदी मार दूंगा। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। हाँ। वो जिसके कारण घर तन्ने छोड़ा, मात पिता से मुखड़ा मोड़ा, अपनों से तन्ने नाता तोड़ा, उस हीरे से रिश्ता जोड़ा। ओ, तेरी इन बातों का यकीन नहीं आता, तेरे बिना हीरे पे रहा नहीं जाता। उसकी सगाई लाडपुर, तहसील बानसूर, राजस्थान से 100 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद। और रांझे, हाँ। तुझे ये नहीं पता कि उसकी सगाई करवाई किसने? करवाई किसने? लबरू ने। हाँ? लबरू ने करवाई। यानी बोली, ये तुम दोनों बहन भाइयों का काम है। बहन भाई? ये शरारत तुम दोनों बहन भाइयों की है। ऐसी कैसी शरारत है, जो सच है वो सच है, तेरे बस की नहीं। निकले बोली, ना तन्ने छोड़ूं, ना तेरे भाई ने छोड़ूं। अगर तुझ में थोड़ा बहुत दम होता ना रांझे, हाँ। तो कैसे हो जाती उसकी सगाई किसी और की गैल। पक्की बात? हाँ। बता। सुन मेरी बात। मैं तुझको रही साच बताई, अखन अटखेड़ का बलदाई, उसने भेजे ब्राह्मण नाई, ओ हीरे की कर रही सगाई। ओ, झूठी साची बातों ते तू मने बहकाती, प्राणों प्यारी हीरे से लड़ाना मने चाहती। तेरी बुराई हो गई, हो गई। हीरे पराई हो गई, हो गई, मेरे संग में अंधाई हो गई, हो गई। हीरे पराई हो गई, हो गई, मेरे संग में अंधाई हो गई, हो गई। राधे, राधे। जोरदार ताली हो जाए एक बार, जोरदार ताली। अभी तो हीरे की सगाई सगाई हुई है, 500-500 के तो पहले ही आने लग गए। कई हजार रुपए पहले और 3000 रुपए इस रागनी पर, जो इस रागनी के कायल भी हैं, फरमाइश करता भी हैं बड़े भाई महेश ठेकेदार जी, महेश ठेकेदार जी, 3000 रुपए और कई हजार रुपए पहले। एक बार जोरदार ताली हो जाए भाई के लिए, जोरदार ताली। और भाई राव नंदलाल यादव जी, मोहड़ा कलां से, जो 1000 रुपए और लगभग दसों हजार रुपए पहले भी दे चुके हैं, 1000 रुपए दे करके और पार्टी का सम्मान कर रहे हैं। और मियाँ रांझे, हाँ। तेरी हीरे तो गई, तेरे पे बहुत जोर सा पड़ा होगा। हीरे ऐसे कैसे चली जाती? अरे गई वो, तेरे यकीन नहीं हो रहा? कत्ती नहीं जा सकती, तू चाहे लाख बुराई कर ले हीरे। अच्छा। हीरे मेरी थी, मेरी है, मेरी रहेगी। चल, तेरे लिए एक बात कह देते हैं। क्या? तेरे जख्मों पे थोड़ा मरहम लगा देते हैं। बता। ना करती हूँ मैं गुस्ताखी, खाती हूँ मैं कसम खुदा की, कुछ तेरा यहाँ रहा ना बाकी, अब तू मेरे छोड़ दे बाकी। हो, जिसके कारण मन्ने सुख ठुकराया, राजपाट धन दौलत छोड़ चला आया। उससे जुदाई हो गई, हो गई। हीरे पराई हो गई, हो गई, मेरे संग में अंधाई हो गई, हो गई। हीरे पराई हो गई, हो गई, मेरे संग में अंधाई हो गई, हो गई। तू न्यू बता। हाँ। आप चला जाएगा यहाँ पे या छुड़वाऊं तुझे? कौन? बहुत आ रहे हैं छोड़ने के लिए तुझे। तो अभी जा। कहाँ? अपने घर। अच्छा। और रात के 12 बजे फिर आओगी तेरी फूफी हीरे। तू तो अब सपने देखियो हीरे के। अच्छा। हीरे ना आने की तेरे साथ। हीरे ना आने की? नहीं। आओगी। तू ही जाएगा भी यहाँ ते। ना, ना, ना। हाँ, सुन मेरी बात। सुना। सुन ले।